सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में राष्ट्रपति शासन लगला के बाद शिवसेना, एनसीपी, कांग्रेस जे मिलके सरकार बनावे ले राते दिने एक कैले हलन, अब आज के तारीख में शिवसेना, एनसीपी और कांग्रेस अपन विधायक के बचावे ले दिन रात एक कर रहलन है। सबला बेसी खतरा एनसीपी के है, जेकर अजीत पवार उप मुख्यमंत्री पद के शपथ ले चुकलन है। एनसीपी के टूट के डर सता रहल है, जकरा चलते एनसीपी के सभ्य विधायक मुंबई के रेनेसांस होटल से हटा के होटल हयात में। महाराष्ट्र मामला के सुनवाई सुप्रीम कोर्ट में आज होए। राजनीतिक विश्लेषक के मानना है कि महाराष्ट्र में शक्ति परीक्षण सबला बढ़िया विकल्प है। आज संसद में महाराष्ट्र मुद्दा पर हो हल्ला हंगामा होवे के पूरा उम्मीद है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज झारखंड के पलामू और गुमला में बीजेपी के रैली करता। उधर गृह मंत्री अमित शाह रांची में बीजेपी के रैली में भाग लेता। जम्मू कश्मीर, हिमाचल प्रदेश में जोरदार बर्फबारी हो रहा है, जकरा चलते पहाड़, रुख वृक्ष, सड़क सभे उज्जर उज्जर हो गए है। सोनपुर में मुखिया प्रवीण राय के घोड़ा घुड़दौड़ में पहला स्थान पैलक। जहानाबाद के साहित्यकार सुधाकर राजेंद्र के लिखल गजल संग्रह थाती है यादें के लोकार्पण बिहार के शिक्षा मंत्री श्री कृष्णनंदन प्रसाद करलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बराबर अपन मन के बात रेडियो पर कहित रहा था। ई बार नरेंद्र मोदी के मन के बात रेडियो पर गुरुआ विधायक राजीव नंदन दांगी राजन पंचायत के महादलित टोला सगाही में गांव वालन और अपन सहयोगी सभे के साथे सुनलन। बज़्मे राही के 293वां तरही मुशायरा बिट्ठो शरीफ में आयोजित कैल गए, जेकर सदारत सैयद शाह गुलाम अशरफी और इजामत बज़्मे राही के सचिव जनाब खालिक हुसैन परदेसी करलन। ई तरही मुशायरा में दर्जन भर से ऊपर शायर भाग लेलन। हाई स्कूल परसामा खुर्द बांके बाजार में Jeevan Jyoti club talent search GK competition के सफल छात्र छात्रा के सम्मानित कैल गए। ई कार्यक्रम के जानकारी क्लब के निर्देशक रंजन कुमार देलन। हिंदी साहित्य सम्मेलन गुरारू शाखा के काव्य चक्र के 30वां चरण गुरारू में आयोजित कैल गेल, जकरा में दर्जन भर से ऊपर हिंदी और मगही के कवि भाग लेलन। रेडियो पत्रकार और सामाजिक कार्यकर्ता रंजीत रंजन के छोट भाई पप्पू पंकज के बियाह अनुराज से सुखदेव पैलेस मानपुर में संपन्न होल, जकरा में नेता, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ता, कवि, साहित्यकार बड़ी संख्या में भाग लेलन। Day and night Kolkata test match में भारत बांग्लादेश के एक पारी और 46 रन से हरा देलक। दोनों पारी में 9 विकेट लेवे वाला ईशांत शर्मा बनलन मैन ऑफ the match. पाकिस्तान पारी से लगतरिये 4 मैच जीते वाला दुनिया के पहला देश बन गेलक है। उन्हें ऑस्ट्रेलिया और पाकिस्तान के बीच खेले जाए वाला पहिलका टेस्ट मैच में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के 1 पारी और 5 रन से हरा देलक। जहां तक मौसम के सवाल है, आज रात ही से सगर कुहासा छैले है। ठंड बढ़े के पूरा आसार है। सर्दी, खोखी, बुखार ई मौसम में हो सका है। ई लेल सभे के सावधान रहे के जरूरत है। और चली चले एक बार फिर से अपने सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम।